रायगढ़ शहर के धरती म जन्मे अउ समाज सेवी पत्रकार के रूप म अपन अविरल गति के धारा ल छोड़ोइया भारतीय जनता पार्टी के पूर्व विधायक स्वर्गीय रोशन लाल जी अग्रवाल के 1 फरवरी 2022 के दिन म रायगढ़ विधानसभा क्षेत्र के चारों कोति म अपन दिवंगत नेता पत्रकार जगत में लोहा मनवाने वाला स्वर्गीय रोशन लाल जी के पद चिन्हा मार्गदर्शन ल लेकर के जन नेता के याद ल समावेश करत विधानसभा क्षेत्र के चौक चौराहा में मास्क वितरण व हनुमान मंदिर में सुंदरकांड पाठ के आयोजन ल कराए गिस हे। तो वहीं पुसौर में पत्रकार संघ के द्वारा म ऊर्जावान कलमकार पत्रकार श्री रोशन लाल जी अग्रवाल के प्रथम पुण्यतिथि दिवस म पत्रकार भवन पुसौर में श्रद्धांजलि सभा आयोजन करके रायगढ़ के पूर्व विधायक रोशन लाल जी अग्रवाल के छाया चित्र में दीप प्रज्वलित करके हार्दिक नमन ल करिन हे। पुण्यतिथि दिवस म पत्रकार भवन में सोशल मीडिया, प्रिंट मीडिया के दर्जनों पत्रकार साथीगण के उपस्थिति रहिस। हमर रायगढ़ विधायक रोशन लाल अग्रवाल जोन बीत गिन हे, हाँ। तेमन जब विधायक नहीं रहिन, तभो ले अपन कलम के दम से, अपन उपस्थिति और अपन कार्यशैली के दम से जनता जनार्दन के सबो काम ला करत रहिन। सामाजिक काम हो, चाहे सांस्कृतिक काम हो, चाहे कहीं विवाद हो, सबो ठौर में ओमन उपस्थिति दर्ज करात रहिन और हर आदमी के दुख पीड़ा ला हरण करे के कोशिश करत रहिन। ओमन के बीत जाए में पत्रकार संघ ही नहीं, पत्रकार बिरादरी ही नहीं, बल्कि समाज के समो झन ला आज बड़े पीड़ा गुजरत हे। अउ तेमे ओकर पीड़ा ला अनुभव करते हुए, ओकर पीड़ा ला साझा करते हुए, ओकर स्मृति में, ओकर पुण्यतिथि में आज ठौर ठौर में मास्क बांटत हें, तरह तरह के धार्मिक कार्यक्रम आयोजित होत हे। अउ हम पत्रकार मन भी यहाँ अपन पत्रकार भवन में ओकर जो कि विधायक निधि से हमन ला दिए गे रिहिस अउ भवन बनाए हन, तेकर बर यहाँ ओकर संग बिताए क्षण ला साझा करत हन अउ ओकर बात ला हमर जेहन में धारण करत हन। ठीक। ओकर कार्यशैली कैसे रहिस? स्वर्गीय रोशन लाल जी के बारे में मैं आप ला बताना चाहिए हाँ। कि वे विधायक के पहले हाँ। अपन जीवन ला जोन हे सामाजिक करे बर वो एक बीड़ा उठा रहिन और पत्रकार जगत में अपन हस्ताक्षर शुरू कर रहिन। और निश्चित ही पत्रकारिता करते हुए वे हमेशा समाज के प्रत्येक व्यक्ति ला समान रूप से देखते हुए समाज हित में कार्य करिन और संयोगवश राजनीति ले भी ओमन जुड़े हुए रहिन। राजनीति में भी ओमन अपन प्रयास से बहुतों के भला करिन हे और विधायक भी रहिन। विधायकी कार्यकाल में भी ओकर जोन छवि हे, वो छवि बहुत ही स्वच्छ रहिस। कहीं कोई प्रकार के ओकर प्रति दाग नहीं लगिस। निर्भीक, निडर और ईमानदार रूप से अपन कार्यशैली ले जीवन ओमन आगे बढ़ाइन हे। और चूंकि पत्रकार रहिन, पूरा जिला के, अपन विधानसभा के समस्त पत्रकार ला बहुत ही वो सम्मान दिन। प्रत्येक वर्ष ओमन के सम्मान में कुछ न कुछ ओकर द्वारा एक सप्रेम भेंट भी प्रदान किया जात रहिस। सप्रेम भेंट तो और कोई विशेष बात नो हे, लेकिन जो सम्मान दृष्टि से वे पत्रकारिता ला और पत्रकार जगत ला सम्मान देत रहिन, वो बहुत बड़ी बात हे। हमर बर निश्चित ही, पत्रकार जगत के बर निश्चित ही ये बहुत बड़े एक क्षति हे। आज हमर बीच रोशन लाल जी नहीं हे, लेकिन ओकर बताए हुए मार्ग में हमन चलबो, ये कोशिश करबो और उन के जोन ईमानदारी और जोन कर्तव्य निष्ठा रहिस, ओला अपन जीवन में समाहित करबो। ये मैं आप सब ला विश्वास दिलात हूँ और निश्चित ही ओमन के जोन ध्येय रहिस और हमर जीवन ला आगे बढ़ाही, ये सब ओकर यादें हैं। और आज ओमन के स्मृति दिवस प्रथम पुण्यतिथि में मैं सादर ओमन ला नमन करते हुए विनम्र श्रद्धांजलि अर्पित करत हूँ। ठीक।